आही सिंध महजी मां जिनो सदे अवामी न्यूज़ आही सिंध महजी मां। नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरें सिलसिलो जारी है। इन वक्त आगे मोरो मां खबर ॾींदा समूरी सिंध जी मोरो में अवामी न्यूज़ जे ॾिनल सॾ सिंध मुंहिंजी मां के भरपूर मोट मिलण लगी। मोरो जे शायरनि पारां 6 डिसंबर सकाफ़त जो ॾींहुं अवामी न्यूज़ सां भरपूर नमूने मल्हाइण जो वचन कयो। इन मौके ते शायरनि पारां निकोर शायरी पेश कई वई। तो में सब खूबियूं सितारनि जूं हो बहू चंड जीअं हुलियो आहे। बाज़ मुंहिंजे कुल्हे ते वेठल आहे, बाज़ तहज़ीब खां भुलियो आहे। बाज़ मुंहिंजे कुल्हे ते वेठल आहे, बाज़ तहज़ीब खां भुलियो आहे। जंहिंमें संसार मापंदो सारो, झोल धरतीअ वॾो झलियो आहे। मूं ॾिठो साह खां सवा माण्हू वक़्त जी वाट ते हलियो आहे। मूं ॾिठो साह खां सवा माण्हू वक़्त जी वाट ते हलियो आहे। खेल जन वो हू वञे पर ॾेह थो, बस बेट था हुनखे खपन ऐं मां रहां छो माठ में। रोज़ ताड़ीन ॿई अखियूं तुंहिंजूं पघर जा रोज़ ताड़ीन। सिंध गाढ़ी सुहनारी तूं छा ॼाणी, भाग जहिड़ी सिंध सारी तूं छा ॼाणी। एकता में रखियो आहे सिंधनि संदो शान, नंढनि वॾनि सभिनी जो वधी वियो आहे मान। धरतीअ जे दुश्मन खे लॻो कहरी कान, मुख़्तियार हर मैदान मल्हाईंदासीं मौज सां। निर्मल नूरी निज़ारा जाना, निर्मल नूरी निज़ारा जाना, इश्क जा सभई चारा जाना। पंहिंजे मागनि मथां पंहिंजे झरणनि ऐं पंहिंजे झरणनि ऐं चौरनि जे चागनि मथां, जोर मानीअ मथां दाग सागनि मथां, पंहिंजे अजरक ऐं लोईअ लिबासनि मथां, किरत पंहिंजीअ जे बखियनि ऐं धागनि मथां। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।